अले आः न्हापां झी थन क्वाःबाजुयात वन्दना याना, अले थन दिगि आजुयात नं वन्दना याना, अले व धुंकाः थन बिज्यानाच्वंपिं आजुपिं, दशपारमिता आजुपिन्त नं वन्दना यासें थन उपस्थित जुया बिज्याःपिं दक्वसित नं आभार व्यक्त यानाच्वना। आः झी थ्व थौंया प्रोग्राम, थौंया पति ज्याझ्वः झी न्ह्याबलें ला मखुत, थौं छन्हुया लागि जक जूगुलिं यानाः, नामसंगीतिया पति छोटकरीं गथे खः धकाः वइत, वया ज्या छु, वया उद्देश्य छु धयो झीसं खँय् वनेमाःगु जूगुलिं यानाः, खास थ्व नामसंगीति धयो तसकं झी साधारण न्यना, साधारण थथे न्यनासाथ व थुइगु पति चिज मखु का। झीसं ब्वना, ब्वना वयेत झीत गुलि टाइम लगे जुइ ला, लानं लानं मगाः थें च्वने। तर नामसंगीति चाहिँ कण्ठ वये धुंकल का। अब कण्ठ वयाः नं मगाः का, वं धाःगु, छु धाःगु, झीत छु अदर यानाच्वं, व नं खँ सीके माः का। अले वया खँ मसीकं ला झीपिं, जस्तै, वासः रोग जुयाः झी वासः न्याः वना, वासःया पति मनल धाःसा ला व झीपिं रोगीया रोगी तुं जुयाच्वनी। अथे नं थ्व नामसंगीति धयागु नं, आः थन म्हिगः नकतिनि सुरेन्द्र, अन सुरेन्द्रजीं नं नां काः थें तुं म्हिगः नामसंगीतिया नाटक सत्यमोहन धैनं च्वया बिज्याःगु, व स्वया बिज्याहुँ खः, सुरेन्द्र। खः, अन नाचघरय् क्यं। अशोकघरय्, ए। व क्यन धकाः धाःगु न्यना, तर गन क्यनेगु चाहिँ धाये मफु, तर अशोकघरय् जुल का ला। आः उके व खँ नकतिनि अन सुरेन्द्र नां कया बिज्यात। नामसंगीतिया लप्ते जक नःम्ह पति नं व द्वहंया तरे जू धायेबलय् वया तःधंगु पति अनुशंसा दुगु पति, वया पति झी थ्व प्रत्यक्ष खने दुगु पति। आः नामसंगीतिया थ्व व तःधंगु विषयके, झीसं थ्व बुद्ध धर्मया पति विभिन्न ज्ञान सय्‌का सीका वनाः गुलि नं ब्वनेमाःगु पति थ्व नवग्रन्थ आदि खँ थुइका, थुइ धुंकाः लिपा थ्व नामसंगीति ब्वनेबलय् तिनि व नामसंगीति उके दुने छु धयातःगु, उके फाइदा छु धकाः अन थाय् तिनि सी दयागु पति का। अथेसां नं थ्व तःधंगु चिज धयागु चिज झीसं ब्वँ जक ब्वनेबलय् नं उके पुण्य ला यक्व हे दइगु पति दइगु जुल नि। आःयात आः हिसाबं झीसं ब्वनाः नं वया पुण्य कमाय् यायेगु पति झीत मौका दुगु हे जुल। तर धात्थें नामसंगीति थुइका वने मालीबलय् उके पति यक्व अध्ययन यायेमाः। अथे अध्ययन यायेबलय् झीपिं थन झीगु परम्परा, उके नामसंगीति ब्वनेगु, स्यनेगु परम्परा मदयावंगु अनुसारं झीत आः उके छुं हे धाइपिं हे, न्यनीपिं हे, थौंकन्हय् न्यनीपिं हे छुं हे मदयेगु थें च्वं। अथेसां नं आः भति भति न्हापा गुरुजुपिं, थ्व दिव्य वज्र आदि मेमेपिं येँयापिं गुरुजुपिं, थनयापिं गुणरत्न आदि गुरुजुपिं नाप भति संगति याये दुने थुके थथे भति भतिसां व सीकेगु मौका दत का। अथे जुयाः आः झीसं, आः थौंया पति आः झीसं 1 घण्टा अथे टाइम दइगुलिं अन्दर हे उकिया बारे छुकिया नं व्याख्या याःसां नं व सिधइगु पति चिज मखु। अथेसां नं झीसं ब्वनाच्वंपिन्सं शब्दत वइबलय्, उके दुने वइबलय् उके छु धाःगु जुइ ले धकाः आः ला सायद व अथ वज्रधर श्रीमान् धकाः धयाच्वना, तर व छु धाःगु थें च्वं झीसं अर्थ ला लगे मजू जुइ नि ला। झीसं नेवाः भाषां ब्वनाच्वनागु मखु नि, उबलय् संस्कृतं ब्वनाच्वनागु खः नि ला। अथे जुयाः व छु धाःगु थें अथे मच्वं ला? कि न्यनातये नं आजुपिन्सं नामसंगीतिया बारे। आः अथे याः का। आः थ्व नामसंगीतिया फाइदा नकतिनि झीसं तुतः ब्वने नि, नामसंगीतिया पति व श्लोक। नामसंगीतित वन्दना यानातःगु हे, नामसंगीति विख्यातं क्लेशव्याधि महारिपु दुर्गतिमग्नसत्त्वानां, दुर्गतिमग्नसत्त्वानां दुःखच्छेद नमाम्यहम्। आः झीसं नामसंगीति दुने दुहां वनाः उके बांलाक व्याख्या याये मफुसां नं, आः नामसंगीति दुने छु धयातःगु दु ला, थ्व श्लोकया अनुसारं मला। श्लोकया अनुसारं नामसंगीति छु धयातःगु दु ला, थन वने नामसंगीति विख्यातं धयागु पति। झी थन नामसंगीति ब्वनेबलय् थ्वत ब्वनेमाः जुइ नि ला। ब्वनेमाः। थ्व श्लोक ब्वनेमाः। माः जुइ ला। आः स्व, आः थ्व नाम, आः झीसं विभिन्न द्यःपिन्त त्वःतेत यायेगु पति दइ का। झीसं छेँय् पुजा यायेबलय् छुं तःधंगु पुजा, आवं पुजा यायेबलय् किगः तिनि धकाः धाइ नि ला। किगः तिनिबलय् लास्टय् द्यःपिन्त व दक्व द्यःपिनिगु पति त्वःतः स्तोत्र ब्वनाः द्यःपिन्त व किगः तिंगु पति का। व अन थाय् ब्वनाच्वंगु पति दक्वं विभिन्न द्यः, झी पुजा याःथाय् छु छु द्यःपिं दु, दवंखवं छु छु द्यः दु धकाः व महांकाल आदि, व बुद्ध, बोधिसत्वपिं दक्व, तारा आदि दक्व द्यःपिनि नां काइ का। अथें तुं नामसंगीति नं अय् त्वःतः दु का। आः व त्वःतः चाहिँ थन नामसंगीति विख्यातं क्लेशव्याधि महारिपु। आः नामसंगीति धइम्ह छु याइम्ह धकाः व शब्दं क्यनातःगु पति का, क्लेशव्याधि महारिपु धाःगु। दुर्गतिमग्नसत्त्वानां दुःखच्छेदं नमाम्यहम्। नामसंगीति विख्यातं धकाः छाय् धाःगु धाःसा, नामसंगीति यो झी थन आः थन जक ब्वनाच्वना, आः थन जक मखु, आः बुबालय् नं ब्वनाच्वंगु दु, क्वापतय् नं ब्वनाच्वंगु दु। आः ला थौंकन्हय् ला झी टोलय् टोलय् न्यंकनं हे धाइथें यक्व व ब्वनीपिं दत नि। व अथे ब्वं धइगु हे व यो छगू प्रख्यात जुयाः प्रचार जुयाः वनाच्वंगु पति का। आः थन झीथाय् यलय् जक मखु का व। यलय्, येँय् नं दु, ख्वपय् नं दु का। तर झी यलय् थें उलि प्रचार चाहिँ मरु। अन उखे उखे येँ ख्वपय् चाहिँ तसकं व कम। आः तर छगू टाइमय् न्हापा चाहिँ व एकदम प्रचार जुयाः येँ यल ख्वप व जुयाच्वने धुंकूगु पति का। आः थन येँ यल ख्वप जक मखु का। थ्व नामसंगीति यो सय् भाषां नं ब्वनेमाः, सय्‌तय् नं ब्वनेमाः का। इमिगु भाषां ब्वनी का। अथे नं चाइनिजतय् नं ब्वनेमाः। चाइनिज, मंगोलिया, अझ थौंकन्हय् इङ्ग्लिशय् नं ब्वनी का, थ्व हे नामसंगीति। थथे चाइनिज भाषां, मंगोलियन भाषां, नेवाः भाषां, थ्व नेवाः भाषां ला मरुनि का। अय्‌सां झीसं संस्कृतं ब्वनाच्वंगु जुयाः नेवाः भाय् माः धइगु चाहिँ जरुरी मरुगु पति जुल का। अथे जुयाः थ्व विभिन्न, थ्व ब्व जक ब्वनीगु पति मखु का। थुके छु धाःगु, छु च्वयातःगु, छु खँ थ्वयागु पति धकाः व खँ मालाः उकित व्याख्या यानाः, अथे व्याख्या यानातःगु किताबत नं यक्व दु, व्याख्या यानाच्वंपिं नं दु का। न्हापा न्हापा थ्व न्हापा न्हापायागु पति झी थ्व विद्यालय, यो नालन्दा, विक्रमशिला आदि थासय् च्वंपिं विद्वानपिन्सं थ्व नामसंगीति थ्व अथ धाःगु थ्व, वज्रधार धाःगु थ्व धकाः व शब्द छगू छगूया व्याख्या यानाः अथे तयातःगु दु का। आः व थें तुं झीगु नेवाः भाषाय् नं वइत छगू निगू किताब, झी सद्धर्मराज बज्राचार्य धकाः अन छगू नामसंगीति किताब च्वया बियागु दु नि, याद दइ ला ह्याउँगु पति, तप्वंगु पति। आः झी ब्व जक ब्वनेगु दु, किताब स्वये अनुसन्धान यायेगु चलन मन्त ला, अथे जुयाच्वंगु दःसां सी मखु का। आः थ्व नामसंगीति व्याख्या यानातःगु किताब हे, थ्व नामसंगीतिया व्याख्या दुगु पति मन्त्रार्थावलोकिनी धइगु छगू किताब दु का। विलास वज्र धाःम्ह, झी 1000 दँ न्ह्यः वइम्ह छम्ह झी बज्राचार्यं च्वयातःगु पति। वया व्याख्या नेवाः भाषां अनुवाद जुयाः वया छुं भाग चाहिँ पिहां वये धुंकल का। वया भागया किताब करिब बच्छि व जापानिज छम्हय्‌सिनं इङ्ग्लिस भाषां अनुवाद यानाः पिकयातये धुंकल का। इङ्ग्लिस भाषां अनुवाद यानातःगु का, सायद थौं जक न्यने जुइ का छलपोलपिन्सं। न्यने नं ला। थथे थ्व हे नामसंगीति इङ्ग्लिस भाषां अनुवाद यानाः नं इङ्ग्लिस भाय्, तिबेटन भाय्, संस्कृत भाषा स्वंगू स्वंगू तयाः वइत नं व्याख्या तयाः व नं पिहां वयाच्वंगु दु का। व पिहां वयाच्वंगु हे 10 दँ 15 दँ 20 दँ दयेधुंकल का। अय्‌नं झी थ्व नामसंगीति ब्वनाच्वंगु ब्वनेगु चलन दु, झी यलय्‌पिन्त नं मला। व अथे जुयाच्वंगु जू धइगु सायद उलि नं मस्यू जुइ का, सी मखु का। थन धायेत्यनागु छु धाःसा थन न्हापांयागु पति वःगु का ला। नामसंगीति विख्यातं धइगु अथे प्रचार जुयावनाच्वंगु दु का। थौंकन्हय् युरोपय् नं चले जुयाच्वंगु दु, अमेरिकाय् नं थुइत अध्ययन यानाच्वंगु दु। थुके मध्ये थ्व महायान धर्मय् लगे जूपिं का। अथवा थन महायान धर्म धकाः झीथाय्‌पिन्सं झीगु पति गु चले यानाच्वंगु पति धर्म चाहिँ थन वर्ल्डय् संसारय् सुनानं प्रचार यानाः चले यानाच्वंगु मदु का। गुलि नं यानाच्वंगु दु थ्व महायान धर्म तिबेटनत सेंतय्‌पाखें जक जुयाच्वंगु दु का। अले इमिसं इमिगु भाषां हे प्रचार याइ। अथेसां नं थ्व हे महायान धर्मय् जूगुलिं यानाः, वज्रयान धर्मय् जूगुलिं यानाः थ्व नामसंगीति नं इङ्ग्लिस भाषां इमिसं अनुवाद यानाः व्याख्या यानाः अथे याइपिं नं दु का, यानाच्वंपिं नं दु का। अन नं आः तसकं व्यापक प्रचार जू मखु कि, प्रचार जुयाः वनाच्वंगु दु का। तर तिबेटय्, चाइनिज भाषाय् नं थ्व नामसंगीति इमिगु भाषां हे ब्वनीगु पति दु का। अथे जुयाः थौं झीसं स्वयेबलय् यलय् जक दु थें च्वं, झी जक ब्वनाच्वना थें च्वं, अर्थ मखु का। आः थन थ्व श्लोकं नं छु क्यं धाःसा नाम संगीति विख्यातं धाःगु न्यंकनं प्रचार जुयाच्वंगु का। इन्डिया होल, अझ अफगानिस्तान का न्हापा थौंकन्हय् तःधिकःम्ह बुद्ध छम्ह स्यंका छ्वःगु मुसलमानतय्सं धयागु न्यं जुइ नि ला। अन देशय् नं तसकं न्हापा चले जुइगु का। पाकिस्तान धइगु देशय् नं चले जुइ धुंकल, इन्डिया नं चले जुइ धुंकल, नेपालय् ला आः नं चले जुयाच्वंगु दु। झी उकिया व्याख्या यानाः न्यनेगु, थुइकेगु जक झीसं मस्वः। कम से कम आः वय्काःसां पाठसां यानाः बचय् यानातल धायेमाल का। उलि हे मदुसा व नं मदु। आः व थुलि याये फयाच्वंगु धइगु हे वसपोलया गुणं यानाः का। झीसं सुं नं मनूत लुमंकेगु अथवा राजात लुमंकेगु धइगु, वं छुं यानावंगु दु, झीगु देशया लागि छुं ज्या यानावंगु दु धाल धाःसा अले जक लुमंके नि। अथे नं नाम संगीतिया नं गुण दु। वसपोलया गुण गय् धाःसा क्लेश व्याधि महारिपु। झी प्राणीपिं दक्व हे क्लेश व्याधिया रोगं कयाच्वंपिं का। आः थन दक्वं फ्यतुनाच्वंगु स्वयेबलय् छुं नं मजू थें च्वं का। झीसं रोग धायेबलय् झीपिं वाथर कनाः सास्ती जुयाच्वंगु अथे थें च्वं का। अथे मखु कि झीपिं थथे खनेदय्क झीत अन छुं रोग मदुसां नं झीगु शरीरय् दुने दुने अन रोग यक्व जुयाच्वंगु दु का। अले व जक रोग मखु कि थ्व क्लेश धइगु हे छगू रोग का। आः क्लेश धइगु ला थू जुइ नि ला। क्लेश जि धायेगु, जिगु धायेगु, जिमिगु धायेगु, साः जुल ला झीपिं न्ह्यःने न्ह्यःने आपाः आपाः माः, मसाः जुल ला तं पिहां वइगु इत्यादि गुलि नं थ्व क्लेश धइगु तं जुल, राग द्वेष धइगु, मोह धइगु, अन स्वभाव का, झीगु चित्तया स्वभाव का। व स्वभावं हे थ्व क्लेशं हे झीत व गुलि नं दुःख पिहां वयाच्वनीगु पति क्लेशं यानाः का। झीसं होश दइ मखु का, होश दइ मखु, व क्लेशं चाहिँ झीत व ग्वाकाच्वनी का दुने दुने। अन व स्वभाव झीगु चित्तय् दु का। अले व हे, वइत हे मुख्य रोग चाहिँ व रोगत धाइ का, क्लेश रोग धइगु। झीसं ल्हाःस्यात ज्वर वल धाल, छगू वासः नल, वासः लनावनी का। तर क्लेश रोग धइगु अज्याःगु पति मखु कि वं सी मदय्क झीत दुने झीगु चित्तय् च्वनाः चित्तं चाहिँ झीत व सास्ती यानाच्वनी का, दुःख यानाच्वनी का। आः धाय्के, आः छगू उदाहरण बी का ला। सुं छम्ह मनू, आः थन हे धाय्के मखु ला, थन हे मोटरसाइकल छगू हःम्ह पति, मोटरसाइकल छगू हुन बाकी हल, मचा छम्हय्सिनं, अले हुँथाय् लाक थ्यंकाः ध्वांक न्यानाः व मोटरसाइकल क्वहः जुल का, क्वहः ला घाइते जुल का। घाइते जुल धाःसा थन दक्वस्यां व धन्दा जुइ का, मखु ला। धन्दा जुइ दक्वस्यां छु जुल, छु जुल जुइ का, व जिमि काय् खः ला, जिमि किजा खः ला, जिमि भाःत खः ला, अथे धन्दा जुइ का। धन्दा जुइसा त झीत व भतिचा पीर जुइ। जब व खनीबलय्, व गुम्ह घाइते जूम्ह खनीबलय् जिमि धइम्ह पति मखय्सा त व पीर दक्वं तनावनाः भतिचा जक वयात न्वःमिछुं पति दइ का। व क्लेश धइगु छाय् धाःसा जिगु धाल ला उके झीत पीर जुइ। व जिगु पति मखु का, व फलानाम्हसिया मचा का धाःसा त व छकलं हे झीगु पति व गुथ्व धन्दा पुयो झीगु चित्त दुने जिगु धइगु मखय्सा त व कम जुयावनाः भतिचा जक वयात न्वःमिछुं पति व धन्दा दइ का। थथे जुइ, थःगु, ए, व मचा जिगु पति सा, जिमि मचा का व का धाःसा त व थन च्वने नं लाइ मखुत, ब्वाँय् ब्वाँय् वनाः स्वये माल धुंकी, थन धाःगु नं ताइ मखु। व गुम्हसिया जि धयागु दु, जिगु धयागु दु, व छम्हय्सिया जक व दुःख जुइ का, पीर जुइ का। आः थथे पीर जूगु धइगु छाय् धायेबलय् व जिगु धाःगु नं जुल नि। आः जिगु, आः थन, आः थ्व माइक हे धाय्के मखु ला। आः जिं थन, आः जि छगू, आः छु मतिइ वल, छु मतिइ वल का, थ्व माइक त घ्वारा घ्वारा याना, घ्वारा घ्वारा याना, व अथे याये, अथे याये का। याःसा त थन कमिटीपिं आजपिं दक्वं घासा झीगु माइक स्यंके मखु। यं पुरे बाखं कं याना अथे अथे यात का, झीगु माइक स्यन धकाः जिगु धयागु चित्त दुने मला। चित्तं यानाः जिगु जुइसा त झीत दक्वसित हे वयागु पति असर मला, दुःख चाहिँ लाः वनी का। थन जिगु मखु, थ्व मेपिनिगु जुइसा त हानं थुके अथे याःसां थथे याये मज्यूपिं यात का जक धाइ का, तर झीत तं पिहां वइगु व द्वेष चाहिँ पिहां वइ मखु का। अथे जुयाः थ्व जिगु धाइथें तुं मेमेगु यक्व साः धायेगु, मसाः धायेगु, यः धायेगु, मयः धायेगु, अन झीत ईख जुयाच्वनीगु, तं पिहां वइगु पति, अन पति क्लेश धकाः दु का। व क्लेशयागु पति, क्लेश व्याधियागु पति छु, अच्छा, छगू श्लोक छगू माल फइ ला। क्लेशोपक्लेशयागु पति। थथे जुयाः थ्व नामसंगीति विख्यातं, छाय् विख्यात जुल धायेबलय् वं क्लेशयो रोगत मदय्का छ्वइपति जूनि ना। झीसं नामसंगीति दुने स्वःवनीबलय् यक्व थासय् थ्व क्लेशयोपति जक खँ वयाच्वनी का। आः लुमंकाः स्वल धाःसा खनी जुइ नि। जब थ्व वज्रपाणि बोधिसत्वं अधिष्ठान याना बिज्यात, नामसंगीति कना बिज्याहुँ हुँ धकाः व अधिष्ठान याना बिज्यात। उले उ टाइमय् नं थ्व भूतनालय् दुनाच्वंपिं मनूत, थ्व क्लेश रूपी थ्व संसारयो भूतनालय् दुनाच्वंपिं थ्व प्राणीपिन्त थ्व दुःखयो संसारं थ्व भूतनालं उद्धार यायेगु लागि थ्व नामसंगीति कना बिज्याहुँ हुँ धकाः अनुरोध झीसं वइ नि। अथ वज्रधर धुंकाः, अथ वज्रधर धाःपति व न्ह्यःनेपति नामसंगीति धयो, तथ्यथा भगवान बुद्ध सम्बुद्ध अकार सम्भव धकाः अनंनिसें सुरु जुइका। वइ न्ह्यवःयोपति व वर्णन का अन, अन बुद्ध बिज्यात, थ्व वज्रपाणि आदि बोधिसत्वपिं बिज्यात धकाः अन वर्णन यानातःगु का। वज्रपाणि यम थें भयंकरम्पति, ख्वाःपाः दुम्पति, स्वये ग्याम्पति स्वम्पति धकाः वसपोलय् वर्णन जक यानातःगुपति का व। आः थ्व थथे थ्व क्लेश धयो छु धाःसा, थ्व क्लेश धयो राग, प्रतिघ, मान, मोह धयो। मान धयो झी अभिमान पिहां यने ला, अभिमान धयो दः धाल, झीसं सःम्ह सु दु, झीसं बांलाःम्ह सु दु, झीसं दःम्ह दुम्ह सु दु धयो अन अभिमान झीत यक्व व्यवहारय् वयाच्वनी का व। थ्व व्यवहार, अभिमान धयो या छगू रोग का, यो क्लेश का। थथे थन छगू चाहिँ क्लेश धयो मुख्यपति क्लेश दु, छगू थन उपक्लेश धकाः गुलें गुलें जक वइपति दु का। झी थ्व राग धयो व मोह धयो झी छेन छेनय् वयाच्वनी का। थन खँ न्यनाच्वंबलय् वयाच्वं दइ का, झीसं चाइ मखु का। अले थ्व उपक्लेश धयो गुलें गुलें जक वइ का। आः थ्व क्रोध धयो का मला, क्रोध धयो तं का। तं पिहां वइगु धयोपति आः झीसं थन 1 घण्टा, 1 घण्टा मयाक थन बिज्यानाच्वंगु दु जुइ, उलय् झीत तं पिहां वः धयो जू ला? मजूनि ला। तं पिहां वइगु धयो गुलें गुलें जक आः थन छेँ वना, भौत जाथ्याः ति ज्यालय् नवया धकाः धयातःगु छेँ जा मथ्व, छेँ सुं हे मरु धाइबलय् अन थाय् लाक तं पिहां वइ का। अथवा छेँ जाथ्याःतःगु ढंग हे मरु, अथवा चिपः जुल, तसकं खाइसंग डबल डबल चित्यातल धाइबलय् अन थाय् लाक झीत भरक्क तं पिहां वइ का। अन मचाय्क अन तं पिहां वइगुपति झीत व स्वभाव झीगु चित्तय् दु का व। थथे जुयाः थ्व उपक्लेश धयो व काय्‌पिं धायेत नं का। अले थ्व राग, मान, मोह धयोपति थ्व विचिकित्सा, मिथ्या दृष्टि धयो न्ह्याबलें जुयाच्वनीपति का। न्ह्याबलें झीके दयाच्वनीपति का। अले थ्व राग धयोपति यः भाव का। यः भाव धयो आः थन आः तक ला सुयां नं न्ह्यः मवन थें च्वं का। न्ह्यः नं मवन थें च्वं, भतिचा न्यने मयः थें नं मजू थें च्वं ला। भतिचा मनय् जिज्ञासा दुगु हे खने दु का। आः व धयो झीगु मन आकर्षण जुयाच्वनेत राग धाइ का। राग धयो छगू क्लेश बांमलाःपति स्वभाव खः, खःसां नं थनयापति अवस्थायापति राग चाहिँ झी कुशलय् चाहिँ लानाच्वंगु दु का। थनयापति राग धयो स्वभाव झी आकर्षण जुयाः झी प्यपुनाच्वनी, झी जा नयेबलय् नं जुयाच्वनी, थथे प्याखं स्वयेबलय् नं जुयाच्वनी। आः म्हिगः नाटक नं हलय् स्वये धाये थें तुं व हे नामसंगीतिया खँ थन ब्वनाच्वनीबलय् झीत उलि न्ह्याइपुसे आकर्षण जुया जू ला? अन स्वयेबलय् अगयं न्ह्याइपुसे नं व खँ नं लुमनाच्वनी, दच्छि लिपा नं व नाटक स्वया वइपति कन धाःसा कने फयाच्वनी झी सायद। छाय् धाःसा व स्टाइल बाखं व तरिका अनयापति का। अले व झीपिं अथे जू छाय् धाःसा झीगु चित्तय् व ढंग थें च्वंगु गथे यानाः क्यन वया आधारय् झीगु चित्त चाहिँ स्वभाव पिहां वइ का। अले व स्वभावं झीपिं झीत मन सालियो अथवा मन झी विक्षेप जुयो धयो, झी अलग च्वनेमास्ति थें जाःपति व स्वभाव पिहां वइ का। आः जिं थन हे कना हं, सायद थ्व झी न्ह्याबलें न्यनाच्वनागुपति खँ मखु थें च्वं, मिले मजू थें च्वं, मथू थें च्वं धाल ला थन हे व मेया थन थ्व न्यनाच्वनागु मय् याये फु का। थ्वयागुपट्टि स्वभाव, झीगु समाजय्, झीगु व्यवहारय्, भ्वय् वंसां जुयाच्वनी, छेँय् दिनाच्वंसां जुयाच्वनी, फु म्हगसय् नं जुयाच्वनी। थ्वयागु स्वभाव चाहिँ थ्व दक्व क्लेश व उपक्लेश धइगु थ्व स्वभाव झीके दु का। आः थ्व नामसंगीति विख्यातं क्लेशव्याधि महारिपु। आः थ्व क्लेशया स्वभाव झीगु चित्तय् गु दयाच्वंगु दु, व चाहिँ झीत थ्व सित म्वात, सित म्वात, संसारय् चाःहिके माःगुपट्टि, चाःहिले माःगुपट्टि, वं वातावरण अथवा वं लँ दय्कातःगु का, वं लँ दय्काच्वंगु का। क्लेशं लँ दय्काच्वंगुलिं जुयाः झीपिं हानं सित, हानं म्वात, झीसं म्वाये मखु, जन्मे जुइ मखु धकाः झीसं धाये फु ला? झी सी मखु धकाः नं धाये मफु नि हला। आः थ्व क्लेशं व कर्म दय्कीगुपट्टि, व कर्म दय्काः आः झीपिं आः 5 दँ, 10 दँ, 20 दँ, 50 दँ, 60 दँ, 80 दँ यायां यायां झीसं कर्म दय्काच्वनी का, यःमयः, यःमयः यानाः। उके गुलें बांलाःगु कर्म दय्की, गुलें बांमलाःगु कर्म दय्की। आः जस्तै गुँला वल, गुँला वये झीसं मचाय्क हे उके थ्व दान यानाः नं, पाठ ब्वनाः नं, तुतः ब्वनाः नं, द्यः चाःहिलाः नं गुलें बांलाःगु कर्म नं दय्काच्वनी का झीसं। अप्वः यानाः झीपिं बांमलाःगु कर्म दय्काच्वनी का, झीगु व्यवहारय् चाहिँ मसीक। व जुयाच्वंगु छाय् धाःसा थ्व क्लेशं यानाः जुल। अथे जुयाः थन जब झीसं थ्व क्लेशत काटे याये फइ, थन वासः धाःगुपट्टि क्लेशव्याधि महारिपु धइगु थ्व प्राणीपिंके जब तक व क्लेश दयाच्वनी, झीसं न्ह्याक्व हे वासः नः, न्ह्याक्व हे व खँ न्यँ, तर झीपिं थ्व क्लेशं व रोग, क्लेश रोग चीका छ्वये फइ मखु का। जब उ क्लेश रोग चीका छ्वये फइ, उलि तिनि झीपिं अले बोधिसत्वया लँय् नं वने फइ, 10 पारमिताया लँय् नं वने फइ, बुद्धया लँय् नं वने फइ। अथे जुयाः नामसंगीतियापट्टि उद्देश्य हे उके मायाजालाभिसम्बोधि धकाः वइ नि। मायाजालाभिसम्बोधि, ए, थ्व संसारय् थ्व, झी खँय् खँय् गफ यायेबलय् जक धाये सः का। थ्व संसार माया धकाः म्ये हालीबलय् जक वइ नि हला। म्ये चाहिँ मायां क्यंकल धकाः झीसं न्यं वइ नि। अथे जक धाये सः का। माया धइगु छु, जाल धइगु छु धइगु झीसं व सीके मसः का। आः व जाल धइगु सिल धाःतिनि, माया धइगु सिल धाःतिनि, अले झीसं व उइत फ्यनेगु, उकिं बचय् जुइगु नं खँ सिया वइ का। अथे जुयाः आः झीसं नामसंगीतिया उद्देश्य छु धायेबलय् थ्व मायाजालत छुटे याये, मायाजालं पिहां वनेगु। अथे जुयाः मायाजालाभिसम्बोधि, मायाजाल धइगु संसारत झीत, संसारं झीत बसय् तयातःगु, झीपिं मायालय् झीपिं च्वनाच्वनीपिं। उकिं बचय् जुइगु, झीसं न्या लाइबलय् अथे जुइबलय् न्यात दक्वं पिहां वने मफयाः व माझिया जालय् तक्यनी नि। इमिसं पिहां वने मसःनि ना, अले इपिं सिकाः व न्या लाइपिन्सं सास्ती याकाः व स्याकाच्वने माली नि। अथे नं झीपिं नं अथे हे। मायाजालं छुटे जुयावनी, झीसं मस्यूनि ना, व संसारय् दुःखय् हे झीपिं थुखे भुले जुयाच्वनी का। आः थ्व संसारया ध्यान धइगु माया लाइगुपट्टि का, माया लानाच्वंगुपट्टि का। झीसं गुलि नं ज्या यानाच्वं, झीसं प्याखं स्वया, टिभी स्वया इत्यादि मखु ला, दक्व संसारय् तक्यनाच्वंगुपट्टि का। अले व मोह जुयाच्वं धकाः झीसं थुइके नं फइ मखु का। आः नामसंगीति ज्ञान छु धाःसा, आः व मायायात खंकीगुपट्टि का। माया धइगु थ्व, थुपिं थुपिं थुखें थुखें तक्यनाः झीपिं पिहां वने मफयाच्वं धकाः वइत थुइका बीगु हे मायाजाल जुल, मायाजाल नामसंगीति जुल। थ्व मायाजालाभिसम्बोधि ज्ञान कना बिज्याहुँ धकाः थ्व भगवान बुद्धयात प्रार्थना याना बिज्याःगु हे का। थ्व प्राणीपिन्त गुकथं गुकथं यात धाःसा थ्व झीपिं थुखें छुटे जुयावने फइ, थुखें बचय् जुयावने फइ धकाः व नामसंगीति भगवान बुद्धयात प्रार्थना याना बिज्याःगु का वज्रपाणिं। अले व हे कना बिज्याःगु हे थ्व नामसंगीति जुल। आः थुके, आः थन दुर्गतिमग्नसत्त्वानां धयो, झीसं दुर्गति झीपिं लानाच्वं धयो, झीपिं दुर्गति लानाः नं मग्न का, मख्ख जुयाच्वनी का। झी थ्व फाँ चाहिँ नालय् च्वनाः नं व न्ह्याइपुसे सुंकाच्वनी नि, मला। अथे नं झीपिं थ्व दुर्गति लानाच्वंगु दु। दःसां नं अथे जू थें मच्वं का नं। थ्व हे संसारय् झीत न्ह्याइपुसे च्वं थें च्वं का। वास्तवय् आः हे झीगु शरीरय् स्वल धाःसा, झीगु थ्व शरीर छगुलिइ दुने थन सुइत नं सास्ती जू थें मच्वं, छुं नं रोग जू थें मच्वं, तर शरीरय् दुने दुने हे झीगु अन यक्व चिज स्यना वनाच्वंगु दु का। दुने दुने हे व स्यना वयाः झीया दिसा पिसाब याये माःगु धइगु हे शरीरय् दुने स्यना वयाः व गु थ्व सेल्स का झीगु ला, छेंगू दुने आलपति इत्यादि दुने मछम्ह फैले जुयाच्वंगु दुने अन थ्व स्यना वयाच्वनी का, न्हिं न्हिं हे स्यना वयाच्वनी, न्हिं न्हिं हे व बनाइ नं जुयाच्वनी का। अथे स्यना वनाच्वंगु या पिसाबया पाखें दिसा जुयाः पिसाब जुयाः पिहां वयाच्वंगु का। आः व झीसं मचाः का। दुने ला, दुने हिसाबं दुःख जुयाच्वंगु दुने। अले व बाहेक नं अन आः झी थःगु रोगं या आः थन जिं जक मस्यू का। थन आः गुलिसिया ज्वर स्याः जुइ, गुलिसिया पुलि स्याः जुइ, गुलिसिया छु छु छ्यं स्याः जुइ, कपाः स्याः जुइ इत्यादि। झीसं मखंक सह याये फयाः जक दु थें, रोग दु थें मच्वं का। सह याये मफय्क झीसं सियाच्वं, अन रोग जुयाच्वं दये दइ। अले मसीक रोग जुयाच्वं दइ का। झी आः थन उपस्थित जुयाच्वंपिं मनूत, जुयाच्वंपिं दक्वं उलि करौ रोग मजूनि यानाः थन दक्वं न्ह्यःने खने दयाच्वन का। झीपिं करौ रोग जूसा ला थौं थन बिज्याये फइ मखु जुइ, छेँय् छेँय् जुइ। अथेसां नं दुने दुने झीसं मसीक वयाच्वं दइ का। अथे वयाच्वं हे ला अचानक झीसं गुलें गुलें, गुले गुले व ठ्याक्क व रोग पिहां वयाः झीसं सह याये मफय्क व हस्पिटल यंके माली इत्यादि अथे जुयाः खनी, दुने दुने जुयाच्वं हे मसियानि। थथे झीगु शरीरय् नं रोग जुयाच्वंगु दु, अले झीगु क्लेश रूपी झीगु चित्तय् नं रोग जुयाच्वंगु दु। आः थ्व दक्व रोग फुकेगु हे थ्व नाम संगीतिया उद्देश्य अथवा लं अथवा ज्या जुल। अथे जुयाः थन दुर्गतिमग्नसत्त्वानां धाःगुपति माने झीपिं दुर्गतिइ च्वनाः नं झीसं मस्यू हो। दुर्गति रोगय् च्वनाच्वंगु दु, दुःखय् च्वनाच्वंगु दु। अथे जुयाः अज्याःपिन्त आः गथे यानाः थ्व दुर्गतिं उद्धार यायेगु? दुःखच्छेदं नमाम्यहम् धाःगु। झीपिं दुर्गति लायेगु धइगु हे दुःख जुल नि। वइत उकिं गथे यानाः झीत उद्धार यायेगु धइगु व ज्ञान कना बिज्याःगु हे ज्ञान कनेगु हे थ्व नाम संगीतिपति उद्देश्य जुल। अथे जुयाः आः थ्व नाम संगीति धइगु, आः थ्व चाहिँ श्लोकयापति व्याख्या जुल का ला। आः थ्व श्लोकं झीत साधारण खँ छु क्यं धाःसा, नाम संगीति धइगु ला क्लेश फुकेगुपति ज्या खनी का धकाः थ्व खँ सी दत नि ला। आः थ्व नाम संगीति थाय् थासय् वइगु नं क्लेशत हे फुकेगु, क्लेशत हे व फुके माः धइगु हे यक्व खँ वइ का। अले उके मध्ये जस्तै, क्लेशोपक्लेश संक्लेश, क्लेशोपक्लेश संक्लेश, सुप्रहीण सवासना धकाः याद दइ जिं ला। लुमं आः उलि व धाःगु छु धाःगु धइगु, व धाःगु हे झीत न्हाचः चाःत क्यने। क्लेश व उपक्लेश धइगु झीत दुःख यानाच्वं, सास्ती यानाच्वं, खिचात उल का मला। खिचात उ धइगु इमि क्लेश का। वं सुं छम्ह मेम्हपति खन, खंम्हपति थःम्हपति मखुत, जिथाय्‌म्हपति, जिथाय् टोलम्हपति मखुत, मखय् चात्त व वइ धकाः मला। जिमिथाय् वइ, व च्वं वइ, थथे वइ धइगु इमित भय जुल। अले वइत चाहे व मनू हे जुइमा, चाहे मेम्ह खिचा जुइमा धइगु वइपति व मवयेमा धइगु पति अज्याःगु भाव जुइ नि मला। अथे नं झीगु जीवनय्, झीगु व्यवहारय् नं अज्याःगु हे झीसं व्यवहार यानाच्वनी का। व याइगु धइगु हे क्लेशयापति जुल। अथे जुयाः नाम संगीति क्लेशोपक्लेश संक्लेश सुप्रहीण सवासना धकाः वइ का। क्लेश व उपक्लेशत झीसं सुचुक हे मदय्केमाः धकाः वइ का। उके सुप्रहीण धइगु वइत पुरां हे झीसं मदय्केमाः, वइत वया वासना तक हे मवय्क। क्लेश, उपक्लेश, क्लेशोपक्लेश, संक्लेश, सुप्रहीण सवासना धाःगु माने क्लेशत नं मदय्का छ्वयेमाः, क्लेशया राग, द्वेष, मोह, मान, विचिकित्सा, अज्याःगुपतित क्लेश धाइ का। थन क्लेशोपक्लेश संक्लेश धकाः थ्व श्लोक थन वने ला। याद म्हासुपति व ध्वः दुपति। क्लेशोपक्लेश संक्लेश। आः झीसं यदि थ्व नाम संगति चिन्तन मयाःनि, व धइगु छु धइगु बिचाः मयाःनि जूसा आः सीके माल के, ए, नाम संगति धइगु ला क्लेश उपक्लेश, क्लेशतय्त मदय्के माःगु खनी का। झीगु शत्रु धइगु ला क्लेश हे खनी का धकाः झीसं नाम संगति थ्व स्यनाच्वं धकाः आः थुइके माल का। थन क्लेश, उपक्लेश धइगु न्हाचः व क्रोध, उपनाह, माया धइगु वल नि ला। व झीके दु बांमलाःपति स्वभाव धकाः व। व स्वभाव मदय्केगु हे नाम संगतिया ज्या जुल। अथे थ्व गु थ्व क्लेश उपक्लेश धाःपति। थ्व क्लेश धइगु राग, प्रतिघ, मान, मोह, विचिकित्सा, मिथ्या दृष्टि। आः थ्व शब्दयापति जक झीसं धायेत हे छन्हु निन्हु चाहिँ व्याख्या याये मालीपति थुपिं शब्दत। अले जक झीसं धात्थें मनय् दुनेंनिसें थुइका। आः अथेसां नं झीसं भतिचासां थथे धकाः थुइके माःगु लागि नं थौं कम समयलय् नं इलय् नं थुइत व्याख्या याये माःगु जुयाः भतिचा धैर्य यानाः न्यना बिज्यायेमाली। आः थथे धकाः निं थुइके माल का। नाम संगति धइगु उद्देश्य झीसं पाठ जक यानाच्वनेगुपति मखु कि, वया ज्या धइगु झीगु क्लेशत हे, झीगु चित्तयात शुद्ध यायेगु धइगु। झीगु चित्त धइगु व क्लेशं फोहर यानातःगु का। झीसं पिने पिने फोहर जू जक खं। थःगु शरीरय् व मसःक म्हलिबलय् नवायावल, अन काचाकाचा च्वं, अन काचाकाचा च्वं जुयावल, व खिति थानावल, अन जक खं का। झीगु चित्तय् दुने नं व फोहर दयाच्वंगु चाहिँ झीसं मखं का। वास्तवय् झीगु चित्तय् दुने नं फोहर हे दु का। व फोहर दुत हे मदय्के माःगु लागि हे भगवान बुद्धं थ्व विपश्यना ज्ञान धकाः, थ्व नाम संगति ज्ञान धकाः, प्रज्ञा पारमिता धकाः, व दक्व देशना हे व क्लेश, थुपिं क्लेशत मदय्केगु लागि जक कना बिज्याःगु का। आः व थें तुं प्रज्ञा पारमिता आदि नवग्रन्थ थें तुं, आः थ्व नाम संगति नं थ्व हे खँ पिहां वल। वज्रपाणि बोधिसत्वपिन्सं नं थ्व क्लेशय् दुनाच्वंपिं थ्व प्राणीपिन्त थ्व क्लेशं दुःख, क्लेशत फुकाः दुःखं उत्तरे याना बियो, ज्ञान कना बियो धकाः न्यना बिज्याः, अध्ययन याना बिज्याःगु जुल। आः भगवान बुद्धं नं व हे खँ कना बिज्याःगु जुल। अथे जुयाः थ्व आः थुके थ्व शब्दय् नं गुलि थाकु धइगु दु छगू, आः थ्व भतिचा टाइम खँ मकंसे नं मज्यू, हानं कन धाःसा टाइम नं बी मखुपति जुल। अथे जुयाः भतिचा थ्व विषययापति थाकुपति छाःपति धायेमाल का मला। ल्वहं व नयोपति बैनय्, नयोपति बैनय् माली ला गथे मला। अथें तुं जाःपति थ्व नाम संगति धइगुपति। थुलि ला फत ला व हे हानं तसकं तःधं जुयागुपति। आः थन क्लेशोपक्लेश धइगुपति हिसाब चाहिँ नकतिनि चार्टय् वन का ला। आः थुके मध्ये विचिकित्सा धइगु छगू झीके क्लेश दु का। विचिकित्सा धइगु, आः जिं थन नाम संगति बारे थथे धकाः धाये धुन का। अथे धाये धुंकाः नं झीगु चित्त खइ ला, थ्व धाःगु खइ ला, थथे ला जिं न्हापा गुलिसं मन्यं थें जां, मखइ ला, व छु सम्पत्ति, या, व उलि सःम्ह मखु थें जां, अन विचिकित्सा वयागु झीके। अले व विचिकित्सा धइगु थ्व थुके क्लेश का व, व विचिकित्सां गथे याइ धाःसा, थन जिं गुलि नं खँ कनावंपति चिज, झीगु मनं वइत, छुं थःपिन्सं मेमेगु खँ न्यनातःगु दइ। अले वया आधारय् व मिले मजुल ला वना, थ्व खइ मखु धकाः न्यनातये धुंकूगु चिजत हे व विचिकित्सां मुना छ्वयेगु। अले अज्याःगु स्वभाव चाहिँ झीके अज्याःगुपति झीगु चित्तय् दुने यक्व दु का। आः थ्व थ्व विचिकित्सा, थ्व मिथ्या दृष्टि, आः मिथ्या दृष्टि धइगुपति, आः झी थन बुद्धिस्टतय् ईश्वर धायेमाः थ्व पृथ्वी झीपिं मनूत, जीवत द्यः नं सृष्टि यानातःगु मखु धकाः भगवान बुद्धं कनाबिज्याःगु का। सुं नं द्यःपिन्सं झीत थ्व पृथ्वी दय्काः, थ्व मनुष्य प्राणीपिं दय्काः अथे सृष्टि यानातःगु मखु धकाः भगवान बुद्धं कनाबिज्याःगु का। अले मेमेगु धर्मीपिं दक्वसियां व छम्ह द्यः दु, ईश्वर दु, ईश्वरं सृष्टि याःगु धकाः इमिं विश्वास याइ का। अथे विश्वास यानातःपिन्त थ्व भगवान बुद्धं द्यः नं सृष्टि याइ मखु धाइबलय् इमि पत्याः जुइ मखु, बरु झीत ई क्यनाः मला, थ्व ईश्वरत थथे धाइम्ह, अथे धाइम्ह धकाः झीत व ल्वाः वयेगु मला, झीत व वाद विवाद यायेगु, अथे याः वइगु। आः झी थन ईश्वर मदु धकाः व द्यः नं सृष्टि यानातःगु मखु धकाः धयाच्वंपिं मनूतय् द्यः नं सृष्टि यानातःगु खः धकाः धायेत झीसं फइ मखु का। झीसं व न्ह्याक्व हे झीत द्यः नं याःगु थथे याःगु धाःसां झीसं व मानय् जुइ मखु का। अथे जुइगु छु धाःसा थ्व दृष्टि का। दृष्टि धयागु झीसं थुइका तयागु, सीका तयागु का। आः थ्व थ्व दृष्टि आया धाय्‌का मखु ला। थ्व झीसं खनाच्वंगु दु नि। थ्व गुलि नं खनाच्वंगु पति व दक्वं थ्व शून्यता खः धकाः प्रज्ञापारमिता दृष्टि अनुसारं, थ्व नामसंगीति अनुसारं शून्य खः, थ्व धात्थें मखु, झीगु मनं मनं जक दय्‌काच्वंगु धकाः व खँ कनेबलय् धाय्‌का मला, आः कना का, आः थथे धकाः कना का। आः झीसं झीगु दृष्टि गथे यानाच्वंगु धाःसा, आः व धइम्ह छम्ह दु, आजुपिं दु, थन मञ्च दु, देगः दु, थ्व बाः दु धकाः अज्याःगु अज्याःगु अलग झीसं पिने खनाच्वनेगु। पिने खनाच्वं, जिं थथे मखु धकाः जिं धाये धुंकूसां हे झीगु मनं दुनेंनिसें व मानय् याये फइ मखु का। थथे मानय् याये मफइगु चिज हे थ्व दृष्टि दयाच्वनीगु का। जब झीसं मानय् यानाः खँ थुइका यंकी, अले व दृष्टि कातय् जुयावनी का। कातय् जुयावंलिसे चाहिँ अले झीपिं व रोग मदुपिं थें, वासः नयाः रोगं लंपिं थें अथें जुयावनी का। अथे जुयाः थ्व क्लेश व उपक्लेश धयागु झीसं मुख्य सीके माःगु, थुइके माःगु पति जुल। आः थ्व नामसंगीति ज्या धयागु या, आः नामसंगीति ब्वना वइबलय् याद दइ का, थ्व क्लेशया पति बारे खँ थाय् थासय् वयाच्वनीगु बराबर। क्लेश धातु विशुद्धात्मा धकाः वइ नि। क्लेशया पति झीके चित्तय् क्लेशया पति धातु धयागु पुचः मुनाच्वंगु दु का। वइत गथे यानाः, व दतले झीपिं शुद्ध जुइ मखु का, रोग लनी मखु का। अले वइत जब मुना छ्वइ, ब्वपुना व पुना छ्वइ, अले तिनि झीपिं विशुद्ध जुइ का। शुद्धपिं मनूत जुइ का, चित्त शुद्धपिं मनूत जुइ का। आः थुपिं न्ह्याक्व धाःसां म्हिगः थें जाःगु, नाटक थें जाःगु पति चिज मखु मला। उलि झीत ज्वनं वने नं थाकुइ। हानं अज्याःगु ताःहाकःगु बाखं कनाच्वन, हानं झीसं नामसंगीति बारे नं धात्थें बांलाक थुइके फइ मखु। अथेसां आः थुके दुने ला झीपिं बांलाक दुहां वने नं मखु, झीसं पिने पिने थथे धकाः झीसं उत परिचय जक श्लोकया आधारय् जक झीसं थ्व परिचय बियागु जुल। न्हाचःयागु पति व अछि गजूयागु पति। आः थुके झीसं गुलि नं थ्व चिबाद्यः खनाच्वंगु दु नि। चिबाद्यः झीथाय् छेँय् दुहां वंबलय् नं पञ्चबुद्ध इत्यादि दयाच्वनी नि। व धयागु थ्व नामसंगीति ज्ञान थुइका बीमाःगु लागि थ्व चिबाद्यःया ज्ञान अथवा थ्व पञ्चज्ञानया थुइका बीमाःगु लागि झीत न्ह्याबलें खंक, न्ह्याबलें बिचाः वय्क, न्ह्याबलें झ्यालं जक क्वछुःसां चिबाद्यः खंक मला, लुखाय् जक दुहां वंसां व खनेदय्क। व झीगु चित्तय् न्ह्याबलें वइत धारण जुइकेगु लागि, झीगु बिचाः वय्केगु लागि व थाय् थासय् अज्याःगु न्हापायापिन्सं तयाः वनाच्वंगु पति का। आः थन नामसंगीति अ, आ, इ, उ, ऊ धकाः मस्तय् आखः ब्वनी थें छाय् वःगु जुइ, छाय् धकाः झीत अथे जू जुइ नि ला? मजू ला? नामसंगीति दुहां वने न्ह्यः का। नाम अ, आ, इ, उ धयागु नामसंगीति दुहां मवनी का। नामसंगीति धयागु जब वज्रपाणि बोधिसत्वं द नामसंगीति कना बिज्याहुँ धकाः अध्येषणा याये धुंकाः भगवान बुद्धं नामसंगीति कना बिज्यात। कना बिज्यानाः अले थ्व वर्णन वसपोलं थथे थथे ध्यान यानाः थ्व ज्ञान कना बिज्यात धकाः वर्णन याना हं, थ्व तथ्येथा भगवान बुद्ध सम्बुद्ध आकार सम्भव धकाः वइ नि। अनंनिसें थें नामसंगीति सुरु जुल का। अनंनिसें वनाः वले मन्त्र विन्यास थ्यनीबलय् थें नामसंगीति सिधइ का। अथे नामसंगीति व पति व आखः व शब्द धयागु 800 गु शब्द दु का। 815 गु शब्द दु का। झीसं नामसंगीति छकः ब्वनीबलय् मञ्जुश्रीया 815 गु नां ब्वनाच्वंगु दइ का उके। व 815 गु नां नं दक्व हे व ज्ञानया पति, मञ्जुश्रीया पति, बुद्धया पति वर्णन का व। उके छगू छगू जक झीत खँ सीके फःसां नं यक्व यक्व झीत व चित्त क्लेश फुना वनीगु पति ज्ञान झीत पिहां वइ का। आः उके मध्ये थन अ, आ, इ धयागु नं व झीगु भूमि आजुपिं 10 म्ह आजु दु नि। गनं 10 म्ह आजुपिं दु, गनं 15 म्ह आजुपिं दइ का। 15 म्ह, थन 10 म्ह आजु, थन 10 म्ह आजु, बुवालय् 15 म्ह आजु दु, गनं 20 म्ह नं दु। थन आजुपिनिगु पति व पोजिसन अथवा झी भूमि धकाः झीपिं आजु धइपिं हे, अन व तसकं अन थ्व ज्ञान अभ्यास यानाः, ध्यान अभ्यास यानाः, व क्लेश शुद्ध जुयावनाः, क्लेश मदयावनाः, व शुद्ध जुयावंपिं, थेरवादय् जूसा स्रोतापन्न अरहत धाइ नि हला। स्रोतापन्न अरहत धइगु आजुपिन्त दइ मखु का व। व श्रावक ज्ञान अनुसारं अरहत जुयावनीपिं जुयाः स्रोतापन्न, अनागामी जुयाः अरहत जुयावनी का। झी आजुपिं धइगु बोधिसत्व भूमि वंपिं जुयाः, वसपोलपिं चाहिँ थ्व प्रमुदिता, विमला धकाः भूमि धकाः तह तह स्वानय् थाहां वनी का। व थाहां वनी धइगु अ आ इ धाःगु हे थन, झी देगलय् चिबालय् नं चिबालय् मखु का, झी स्वयम्भुइ धाय्‌का हला। स्वयम्भुइ पति चाकः चाकः दु नि। खँ जुइ नि हला। चाकः चाकः धइगु हे वसपोलपिनिगु च्वनीगु पति थाय् का। वसपोल थन आः प्रमुदिता भूमि थ्यन, आः थ्व विमला भूमि थ्यन धइगु व तह तहया पति वर्णन यानातःगु पति का। व चक्का चक्का हे थाय् व भूमिया पति का। अथे नं थन आजुपिं बिज्यानाच्वंगु व थाय् धइगु नं व हे का। अले अथें तुं थन गजूलिइ झीसं खनीगु पति व तक्की तक्की चक्का चक्का नं व नं थ्व अ आ इ, अ आ इ धाःगु हे व भूमिया पति, व थाय्‌या पति वर्णन यानागु का। आः नाम संगीति अ आ इ ई उ ऊ ए ऐ धकाः उइत खँ सिधय्‌का तइ का। धात्थें उइत थुइके मालीबलय् अ धाःगु छु हो? उके दुने छु याये माःगु खँ दु हो? थ्व आजुपिन्सं छु ज्ञान सय्‌के माःगु दु हो? छु छु झीसं व प्रथम न्हापांयागु पति आजुं छु याये माःगु, चक्रेश्वर आजुं छु याये माःगु धइगु पति अज्याःगु दक्वं थ्व नाम संगीति दुने ब्वना वना झीसं माला वनीबलय् तिनि व भूमिया पति खँ पिहां वइ का। आः थ्व अथें तुं थन नां दु नि वज्रभूमि धकाः थन नां नं बियातःगु दु का। थन नेवाः खँ जुयाः चाहिँ धाये फइ मखु का। थन प्रमुदिता भूमि, विमला भूमि, अथें तुं अर्चिष्मती भूमि, सुदुर्जया भूमि धकाः व थाय्, आजुपिनिगु थाय्‌या पति भूमिया पति नां का। आः थ्व नां जक जुल। आः थ्व व्याख्या खँय् वनीबलय् वसपोलपिं थथे शील सम्पन्न जुइ, वसपोलपिं थ्व पारमिता पूर्ण जुइ, प्रथम भूमि दान पारमिता पूर्ण जुइ, द्वितीय भूमि शील पारमिता पूर्ण जुइ धकाः अज्याःगु पति दु का। हानं दश ज्ञान धकाः व हानं ज्ञानया पति खँ अलग वइ इत्यादि थ्व नाम संगीति व क्रम वयाच्वंगु पति का। हथाय् हथाय् ला मचाः जुइ ला। झी 1 घण्टा ला वंगु ला। आः झीसं थुके दुने च्वंगु पति कने धाःसां न्यनेत नं थाकुया वइ, आःया थाकुया वल थें पति पति मजुल। अथेसां आः झीसं अःपु अःपुलि वन का। आः थ्व, आः झी थन थाय् धइगु, थन मुनाच्वंगु पति व्यक्तिपिं गथे धाःसा झीथाय् स्कुलय् दइ नि ला, स्कुलय् क्लास 1, क्लास 2, क्लास 3 धकाः दइ नि। अथे यायां यायां झीगु क्लास नं दइ, थौंकन्हय् ला छु धाइ, छु धाइ? +2 इत्यादि दइ नि। क्लास चाहिँ, स्कुल चाहिँ छगू हे जुइ नि। अथे नं आः झी थन नं अथे जुल का। झी थन तसकं गम्भीर खँ कंसां न्यने यःपिं नं दु, गुलिं अज्याःगु कनाः न्ह्यः वइपिं नं दु, गुलिं साधारण व बाखं थें जाःगु पति कंसा, म्हिगः थें जाःगु पति नाटक कंसा यःपिं नं दयेफु। अले गुलिं ठिक्क जक भति भति क्वय् च्वं जक नकतिनि क्लेशया पति खँ ल्हाःबलय् अथे जक धाःसा यःपिं थें नं दयाच्वनी। आः गुलिं थ्व झीगु भूमिया पतिया खँ कंसा ज्यू का धयागु थें नं जुयाच्वनी मला। अथे जुयाः थन ल्वाकः ब्वाकः जुल का। दक्वसित क्लासयापिं सःता कयाः थन छथाय् तये थें तुं। 1 क्लासयापिं नं दु, थन 5 क्लासयापिं नं दु, 10 क्लासयापिं नं दु। थथे जुइबलय् भतिचा झीत आः दक्वसित मिले जुइक कनेत चाहिँ भतिचा थाकु पति जुइ नं, जू निंतिं याना। आः भतिचा अःपु पति, दक्वसित नं थू पति, झीसं टाइम हिसाबं भतिचा, जिं कनाच्वंसां नं आः भतिचा मनं मनं ला हथाय् चाहिँ अय्‌सां आः सायद लिपा न्हापा मन्यंनिगु पति हे, थ्व नामसंगीति दुगु पति हे। आः थन पाठ नं याये माःगु पति, तर नामसंगीति दुगु पति, न्हापा न्यना बिमज्याःगु पति, अय् पति छगू खँय् वन धायेमाल का। अथे धइगु छु धाःसा, झीसं न्हापा का ला, न्हापा धइगु माने थ्व 300-400 दँ न्ह्यः थ्व नामसंगीति ब्वनीबलय् थन अनुशंसा धकाः नामसंगीति ब्वनाः झीत छु फाइदा जुइ, उके दुने छु ज्ञान दु, व उके झीत गय् गय् लक्षणत दइ धइगु इत्यादि। थ्व ज्ञान नामसंगीति ब्वनाः झीत गय् गय् किसिमं ज्ञान दइ धकाः छगू वर्णन यानातःगु नामसंगीति अनुशंसा धकाः छगू च्याप्टर दु का, छगू पार्ट दु का। व चाहिँ झी थन ब्वने म्वाः का। येँ यल ख्वपय् आःतक सुनानं व ब्वंगु नं मदु, अले किताब पिहां वयाच्वंगुलिं नं व खँ मदु का। थ्व नामसंगीति अनुशंसा परिवर्त धइगु। अले न्हापा न्हापाया पति थ्व पुलां पुलां किताब दक्वय् नं व अनुशंसा चाहिँ दु का। अले व अनुशंसा छु धाःसा थ्व नामसंगीति ज्ञान ब्वनं यानाः झीत छु फाइदा दइ, छु छु जुइ धइगु पति व थुके दु का। अथे धइगु माने जस्तै न्हाचः आः थ्व नाटकय् वःगु पति, व द्वह, नामसंगीति गुथिया लप्ते जक नःम्ह द्वहं नं तरे जुयावन धइगु पति छगू लक्षण जुल नि, व छगू पुण्यया पति झीत फाइदा जुल नि। अथें तुं थ्व नामसंगीति ब्वनंगुलिं यानाः झीसं गनं लँय् वनीबलय् भौचां लँ काटे याइ, अथवा बांमलाःगु पति अन खालिगु घः खन इत्यादि झी अन दु नि, धायेगु चलन अथवा झी अन विश्वास दु नि। अथे विश्वास दुत थ्व नामसंगीति ब्वनाः व उके पति व बांमलाःगु पति लक्षण खः, व फाला वनी धकाः थन नामसंगीति दु का। अय् पति खन। व धइगु झी नामसंगीति ब्वनीबलय् व ब्वने म्वाः का। थौंकन्हय् इपिन्सं व भाग चाहिँ लिकयाः व श्लोक जक ब्वनाच्वंगु का। न्हापा न्हापा इपिनिगु किताबय् चाहिँ थ्व नामसंगीति व श्लोक चाहिँ दु का। आः अथे धइगु माने छु धाःसा थन इममसौ वज्रपाणि वज्रधर भगवतो ज्ञानमूर्ति सर्वतथागत ज्ञानकायस्य मञ्जुश्री ज्ञानसत्त्वस्य आभिनिक परिशुद्धा नामसंगीति तव अनुवाद प्रीति प्रसाद महोद्भिल्ल जनार्थं काय वाक् मनोगुह्य परिशुद्धि अपरिपूर्ण परिशुद्ध भूमि पारमिता पुण्य सम्भार ज्ञान सम्भार परिपूरि परिशुद्धि अनधिगतानुत्तरायां स्याधिगमाय। आः थन छु धाःसा, थ्व नं वज्रपाणि बोधिसत्त्वं न्यना बिज्याःगु का। थ्व ब्वना या, थ्व याना या छु फाइदा दइ, थुकिया पति छु छु दु धकाः न्यना बिज्याःगु। थुकिं यानाः झीगु पति थ्व नामसंगीति ब्वनीबलय् झीगु म्हया याउँक च्वनाः म्हया आनन्द जुयाः तसकं अथे जू ला गुलिसित। थ्व ब्वनाच्वंच्वं झी म्हया याउँक च्वनाः प्रीति धइगु तसकं खुसी मला, झीत आनन्द जुइ। प्रीति प्रसाद महोद्भिल्ल धइगु तसकं म्हया एकदम तसकं खुसी जुयाः थ्व एकाग्रता जुयाः ध्यान थ्व ब्वने फत ला अथे नं जुयाः झीत। अथे थ्व प्रीति प्रसाद धइगु पति झीगु शरीरत, झीगु रोगत हे कम यानाबीगु का। अय् पति झीगु चित्त एकाग्रता यानाः अथे यानाः झीसं ब्वने फत धाःसा। अले अय् पति, अले काय वाक् चित्त, थ्व नामसंगीति ब्वनंगुलिं यानाः झीगु काय वाक् चित्त धइगु नं शुद्ध जुइ हं का। व शुद्ध यायेगु लागि हं थ्व नामसंगीति ब्वनी धइगु। काय वाक् चित्त, काय वाक् चित्त धइगु थ्व जुइ ला। काय धइगु झीगु शरीर का। झीगु शरीर नं शुद्ध यानाबी, शुद्ध यानाबी धइगु झीगु क्लेश मदयावंलिसे झीगु अन शरीर नं झीपिं शुद्ध जुयावइगु खँ धयाबी का। अले वाक् धइगु नामसंगीति ब्वनाः धात्थें श्रद्धा तयाः वइगु अर्थ हे थुइकाः कोसिस यानापिं इमिगु म्हुतुं नं बांलाइगु, शब्दय् खँ ल्हाइगु बांलाइगु, अन शील स्वभाव बांलाइगु, अन पति नं झीपिं जुयावइ का। अले मनो धइगु, मनय् नं झीसं अन पापत, अन क्लेशत, अन पति फुनावनी का थ्व नामसंगीति यानाः। परिशुद्धि हं, थुइत शुद्ध यायेगु लागि। अथे तुं आः थ्व शुद्ध याये अपरिपूर्ण परिशुद्ध भूमि, यदि झीपिं थाहां वनाच्वने मफु, आः झीपिं आजु थाहां वने धइगु, झीपिं वर्षया हिसाबं थाहां वनेगु का। आः च्वय् च्वंम्ह आजु मन्त, क्वय् च्वंम्ह पति आजु थाहां वन धाल, झी अन कथं याये माःगु अवस्था जुयावन का। यदि झीपिं आः थ्व हे बाः, थ्वयापट्टि बाःयापट्टि व थाय् आकार स्वयेबलय् ला थ्व न्हापा तःधंगु हे व विहार का। तःधंगु हे धर्म याइगु, आः जक झीपिं गृहस्थी जुयावन का। थ्व न्हापा लिच्छवि कालय् व टाइमय् एकदम थन भिक्षुपिं दयाः, भिक्षुपिन्सं न्हिं न्हिं थ्व पाठ यायेगु, वाद विवाद यायेगु, धर्म कनेगु, धर्म छलफल यायेगु, थथे यायेगुपट्टि धकाः थ्व थाय् नं सी दु का। थ्व गु थ्व तःधं जुयाच्वंगु दु नि। थ्वयापट्टि थ्व गुलिगुलि तःधंगुपट्टि व थाय् दु, व थाय् चाहिँ अन बाः नं दयाच्वनी का। अले व बाः पुलांगु धकाः सी दु का। अथे भास्कर न्याचुकेत भास्कर वर्ण महाविहार दइन ला। भास्कर वर्ण व थाय् गुलि तःधं। व थें नागबाः नं, क्वाःबाः नं वास्तवय् तःधंगुपट्टि का। झीसं आः स्वयेबलय् चिधंगु छक्वःचा थासय् लाःगु थें च्वं का। व क्वाःबाःयापट्टि व सिमानाय् च्वका स्वल धाःसा व नागबाःयापट्टि च्वकाय् थ्यनानि का। नागबाःया गु पिकुंलाःगु आकार कायेबलय् उत्तरपाखे का, नागबाःया हिति फुस्स धाइ नि ला। हिति फुस्सया उत्तरपाखेयापट्टि व कुं, थ्व कुतिबाः धकाः स्वयेबलय् व अप्पाय्‌कू थाय् का व। अप्पाय्‌कू थाय्, नक्साय् स्वयेबलय् सी दु का व। अप्पाय्‌कू थाय् लिपा उइत बच्छि यानाः इलाननी धकाः छगू अलग छगू दय्‌काः मला। अथे का अनुमान का, व नक्सा स्वयेबलय् अथे झीसं अनुमान याये फु का। वास्तवय् चा व पुरा व कुतिबाः थुंके तकूपट्टि लिपा चाहिँ झीसं बाः दय्‌केगु तरिका नं झीपा थ्व 1000 वर्ष लिपा भतिचा फेरे जू, तरिका चेन्ज जू चाहिँ खने दु का। झीसं नेपालय्, इन्डिया गनं थेंपट्टि बाः विहार स्वल धाःसा थथे ततःकू जुयाच्वनी का। ततःकू जुयाच्वनी, छचाःलि भिक्षु च्वनीगुपट्टि कोठा जुयाच्वनी, विहार जुयाच्वनी का। तर आः झीसं स्वयेबलय् थ्व झीगुपट्टि क्वाःबाः देथाय् न्ह्यःने गुलि चिधं च्वनी ला। थ्व चिधं च्वनी लिपा वःगुपट्टि व परम्परा चाहिँ खने दु का। वास्तवय् चाहिँ झी थ्व गु थ्व आः गुलि खने दयाच्वं, व पुरा आः थन नं अथे खने दु का। थन हे झीसं आः थ्व क्वाःबाः देथाय् यदि थन डिगि तये हल धाःसा ला, व थ्व चक्कना वनी नि, छफतं हुन लँय् थ्यंक वनी नि। झीसं अथे जुयाच्वंगु खः धकाः व लँया आकारय् नं, आधारय् नं व सी दु का। आः थ्व चाहिँ न्हापा न्हापा थथे जुल का, थ्व नाप सम्बन्धित ला मखु, अन थ्व टक्क वल धाये मखु ला। अपरिपूर्ण परिशुद्धि भूमि। झीसं आजुपिं गु थ्व तह तह थाहां वनीगुपट्टि, व आः झीसं थ्व, व जन्म अथवा थकालि आजु मदयावन, अथे जुयाः क्वय्‌च्वंपट्टि थाहां वनेमाल धाइथें अथे चले यानाच्वंगु, परम्परा टिके यानाच्वंगु झीसं। वास्तवय् सुं छम्ह आजु व सयावल, वं झन झन ध्यान यानाः ज्ञान लाना काल धाल धाःसा व स्वयां च्वय् थाहां वनी का। च्वय् छम्ह आजु दःसां हे व स्वयां नं च्वय् थाहां वनी का। ज्ञानं थाहां वनीगुपट्टि, तर ज्ञान झीगुपट्टि परम्परा ब्वनीगु, कनीगु, स्यनीगुपट्टि मदयावंबलय्, अभ्यास यावं नं मदयावन, ध्यान यावं नं मदयावन, अथे मदयावंबलय् झीसं आः थ्व थकालि क्वकालि यानासां उइत थाहां वनाच्वन का। वास्तवय् व ज्ञानं थाहां वने माली का। आः थन धाःपट्टि छु धाःसा, अथे ज्ञानं थाहां वने मफयाच्वंगु जूसा, थ्व नामसंगीतिं व ज्ञानं उइत थकयाबी। अपरिपूर्ण परिशुद्ध भूमि पारमिता पुण्य ज्ञान सम्भार व पुण्य सम्भार। उइत परिपूर्ण यानाः भूमि झन झन च्वय् च्वय् थकयाबी हं। अथे आजु थकयाबी धाःगु का। आःया हिसाबं धाःगु मखु कि न्हापाया हिसाबं का। आः नं तिबेटय् इमिगुपट्टि गुम्बाय् स्वः वन धाःसा, अन छय् धायेमाःपट्टि चिधंच्वंम्ह मचा नं च्वय् आसनय् तयाः, अन वया बाज्या नं, बाज्या धाःम्ह मचाया बाज्या क्वय् लाकाः अथे तयातइ का, गनं गनं, गनं गनं व ज्ञान लानाः सिद्ध जुयाः हानं व जन्म जूवंपट्टि, अज्याःपट्टि रिम्पोछे जुल धाःसा उइत च्वय् आसनय् तयाः व मचाया जूसां तयातइ का। अले वया बाज्याया जूसां उइत क्वय् आसनय् तयातइ का। अथे धाःसा व ज्ञान मगाःनिम्हपट्टि नकं नकं सय्‌कूम्हपट्टि, तर वया छय् धाःसा हानं रिम्पोछे जुयाः सिद्ध जुइ धुंकूम्ह जूबलय् हानं च्वय् तयातइ का। व तिबेटनत याये थें तुं झी नं वया परम्परा चले जुयाच्वंगु का। आः झी ज्ञानया अनुसारं मवं जूगुलिं यानाः झी आः थ्व वर्ष थकालि क्वकालि अनुसारं जक वनाच्वंगु जुल। आः थन नामसंगीतिं थ्व थ्व ज्ञान, थ्व थ्वपट्टि नं ज्ञान सम्भार परिपूर्ण यानाः झीत अज्याःगु भूमि थाहां वने मफयाच्वंपिन्त नं थकयाबी धकाः थन प्रशंसा, थ्व नामसंगीतिया प्रशंसा वयाच्वंगु का। अले झीसं व अप्राप्तस्य प्राप्त्यै धयो झीसं छुं चिज लाये मफयाच्वं, थुइके मफयाच्वं, सीके मफयाच्वं, व नं सिया वइ, थुया वइ। यावत् सर्व तथागत सर्व धर्म नेत्री। थ्व ज्ञानं यानाः, थ्व नामसंगीति ज्ञानं यानाः व बुद्धपिनिगु थें जाःगु, तथागतपिनिगु थें जाःगुपति मिखा दयावइ हं झी नं। झीगु मिखा धइगु थ्व साधारण मनू मिनू मनुष्य, अन जंगल जिंगल छेँ छेँ जक खनीगुपति का। वसपोलपिन्सं ज्ञानं खनीगुपति का। अनगुपति ज्ञानयापति मिखा दयावइ हं। सर्वधर्म नेत्री सन्धारणञ्च मया देसिता। भगवान बुद्धं थथे बुद्धचक्षु दय्केगु लागि जिं थ्व कनागु खः। सम्प्रकाशिता धइगु जिं थुइत कनागु खः। विवृता धइगु उत छुटे छुटे जुइक खँ कनागु खः। विभजिता धइगु उइत छुटे छुटे यानाः बांलाक थुइका कनागु खः। अधिष्ठिता धइगु वसपोलं अधिष्ठान यानातःगु दु का। थ्व ज्ञान न्यनाः न्यंपिं, ब्वंपिं, थुइकूपिं थथे थाहां थाहां वने फयेमा, झन झन बुद्ध ज्ञानय्, बोधिसत्व ज्ञानय् थाहां थाहां वने फयेमा धकाः जिं थ्व अधिष्ठान यानागु खः धकाः। चेति मया वज्रपाणि वज्रधर तव सन्ताने चित्ते सर्वमन्त्र धर्माधिष्ठाने इति। थथे धकाः जिं थ्वयात अधिष्ठान यानाः जिं छन्त कनागु खः, छंगु चित्तय् उइत ज्ञान बियागु खः धकाः थ्व भगवान बुद्धं थ्व छकूचा प्रशंसायापति खँ कना बिज्याःगु। आः थथे थें तुं थन मेमेगु नं खँ दु का। झीसं थ्व धयाच्वना थौं सायद दक्वसिनं आया मन छेँ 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 बिज्याः जुइ ला। आः झीसं थ्व हानं मेमेबलय् लात धाःसा झीसं टाइम दय्काः हानं झीसं थ्वया क्वय् नं जिज्ञासा दु ला न्यन, थःत फाइदा जू थें च्वं, खः थें च्वं धाःसा झीसं छलपोलपिन्सं प्रस्ताव तया बिज्याहुँ, जि न्ह्यागु टाइमय् नं दतले वयापति स्वये। आः थें थपाय्धं तःधं थें पुरां बिहारय् थथे कने दइगु धइगु ला जिगु नं तःधं भाग्यं जक हे थ्व दुपति चिज जुल। आः भाग्य मदुनि यानाः थन डिग्री दय्काच्वंगु दु हो, डिग्री एकदम उखुन्हु सायद 5 ला 6 ला गुलि दु थुइके सिधः। उ टाइमय् नं थन डिग्री दय्काच्वंगु दु धाःबलय् न्ह्याबलें छकः स्वये माः स्वः का। डिग्री छकः गथे च्वं, गथे च्वं जुइ, गुलि बांलाक जुइ धकाः व मनय् मनय् मला। अथेसां नं थ्व लँय् चाहिँ मलाःगु यानाः स्वये म्वाः। थौं डिग्री नं बांलाक स्वये खन का। एकदम बांलाक पुलांगु हे स्टाइलं दय्कातःगु खने दु। आः थथे मौका दइबलय् हानं झीसं थुसां अप्वः नं मेगु खँ वने। गुलिं गुलिं चिज अथे जुइ नि, चाकु नं खाइसं धाइ नि। अथे नं थौं जिं कन धाःसां मनय् व नं कनेमाः थें च्वं, व नं कनेमाः थें च्वं, व नं थुइकेमाः थें च्वं। जिं कनाच्वने, दुने दुने चाहिँ खाइसितना वयाच्वने न्यंपिनि। अथे जुयाः थन्ता तक धाःगु चाहिँ थ्व नामसंगीतियापति बारे थ्व च्वय् खँयापति खँ कना बिज्याःगु का। आः थन क्वयाः नं झीत छेँय् छु जुयावइ धइगु अन अनयापति नं खँ दु का। जिं नकतिनि धया नि, नामसंगीति झीत अन छुं थ्व अपशकुन धाइ नि ला, बांमलाःपति लक्षण खन धाःसा थ्वयात नामसंगीति झीसं मनं मनं वल धाःसा मनं मनं ब्वनाः उइत अथे फाय्के ज्यू का। अथे जिं नं यक्व याये नं का। ताःहाकः नं लंका तये, अथे याये ला विश्वास मदु। अय्सां धयातये धुंकूगुलिं भतिचा धन्दा नं मनय् नं धन्दा का। भौचां हाकुं भौचां लंका तयेत आः छु याये? ल्याहां वनेगु ला, च्वनेगु ला, न्यनातःगु अनुसारं हानं कातय् याना वन धाःसां झीसं हानं दःछुं जुइगु खइ ला धकाः विश्वास मदुसां नं व लोक झीगु समाजय् चले जुयाच्वंगु नि। उकिं यानाः हानं व खँयात नं व याये नं मछालाच्वनी का। तर थ्व नामसंगीतिया भतिचा कण्ठ वय्कातःगु जुयाः थुके धाःथें तुं थनंनिसें थन्ता तक ब्वन धाःसा व अपशकुन व उकिं कातय् जुयावनी धकाः थ्व नामसंगीति बियातःगु दु का। आः थुपिं थुपिं खँ चाहिँ थन क्वय् क्वय् वइ जुयाः झीसं थौं थुके वने मखु। आः थौंत थुलि हे तुं धयाः झीसं लिपा लिपा नं, झीसं मौका दःसा थुत नं मेमेगुपति नं पार्ट चाहिँ व्याख्या याये। थौंत थन तुं दिकाः बिदा काये। छिपिं गुलि बजे सुरु जुल? 11 बजे सुरु। नमो बुद्धाय, नमो धर्माय, नमो संघाय। वसपोल गुरुयात प्रणाम यासें सकल अन उपस्थित जुया बिज्याःपिं धर्म प्रेमी, धर्मपासापिं, आजुपिं सकसितं नं चाहिँ थथे चाहिँ नमस्कार यानाच्वना। वसपोलं चाहिँ गु थौं नामसंगीतिया छगू परिचयात्मक हिसाबं धर्मदेशना याना बिज्यात। वसपोलया चाहिँ, वसपोलपाखें चाहिँ झीत थःगुपट्टि चाहिँ गु चाहिँ अनुकम्पा तयाः थौं थन बिज्यात। वसपोलत यक्व यक्व साधुवाद, यक्व यक्व चाहिँ कृतज्ञता नं देछानाच्वना। जि थौं थन दंगु चाहिँ छु हिसाबं धाःसा, झीगु थौं कार्यक्रमया विषय नं भतिचा जिं कनेमाः हिसाबं। छलपोल छिकपिं थें तुं थन त्वाःतले विभिन्न थासय् चाहिँ नामसंगीति चाहिँ पाठ यायेगु चाहिँ झी न्ह्यानाच्वंगु खः। नामसंगीतिया उपति चाहिँ शिक्षा झीसं कायेमाः धइगु उपति वाः चायाः झी गुइतलय् चाहिँ झन्डै चाहिँ 14 महिना दत का। 13 ला, 14 ला हे धइथें दत का। प्रत्येक हप्ता चाहिँ बिहिबार बिहिबार झी अन थथे नामसंगीति चाहिँ श्रद्धा दुपिं, ज्ञान चाहिँ काये न्ह्याःपिं चाहिँ अन बिहिबार बिहिबार मुनेगु का। ठ्याक्क 7 बजे थौंया समय धायेधुन जुल का ला। 7 बजे ठ्याक्क मुनेगु का। थौंकन्हय् खिउँसे नं वःगु जुयाः 6:30 बजे ति याये माल धइगु चाहिँ खँ जुयाच्वंगु दु। अय्‌सां 7 बजे चाहिँ आः मुनाच्वंगु खः। 7 बजे चाहिँ ठ्याक्क मुनेगु। अले वसपोलं चाहिँ झीत चाहिँ अन चाहिँ झी मुनिपिं चाहिँ अथे यक्व चाहिँ धाय्‌कि बुद्ध शिक्षा ब्वनातःपिं मखु का। अले मखु कारणं यानाः वसपोलं सापय् थुइक चाहिँ मथूपिन्त छकलं चाहिँ एमए बीए खँ ल्हाये ला, मला, एसएलसी स्कुलय् वना मतःपिन्त छकलं एमए बीए चाहिँ खँ ल्हाये थुइ मखुनि। अय्‌जुयाः वसपोलं चाहिँ 1 क्लास, 2 क्लासया निसें चाहिँ अथे बिस्तारं चाहिँ नामसंगीतिया खँयात चाहिँ धस्वाकेगु लागि चाहिँ विभिन्न उपमा बियाः, विभिन्न उदाहरण बियाः, चित्रत क्यनाः, मला, अथे यानाः चाहिँ कना बिज्याः। अले अथे यानाः कना बिज्याःगु कारणं यानाः धायेबलय् झी घरघर ब्वनाइगुलिं ला 1 घण्टा सिधल ला। अझ याकनं ब्वनाइगुलिं आधा घण्टा नं सिधय्‌के ज्यू का। अझ वातावरण ब्वनाइगुलिं ला 15 मिनेट नं सिधय्‌के ज्यू का ला। अथे अथवा 15 मिनेट अथवा आधा घण्टा अथवा चाहिँ ये सिधय्‌के ज्यूगुपति चाहिँ नामसंगीति 14 महिना दय् मल कना बिज्यानाच्वं। अझै चाहिँ सय्‌केगु, गुलि गुलि न्यन उलि उलि सय्‌केगु खनावइ, गुलि गुलि न्यन उलि उलि सय्‌केगु खनावइ भतु नि। अय्‌जुयाः चाहिँ अब ज्ञानया सागरय् खनी, थुके चाहिँ झी ब्वनेगुलिं नं वइ ला। गम्भीरार्था, मुदारार्था धकाः थ्व चाहिँ तसकं हे गम्भीर उपति चाहिँ गुलि गुलि दुहां वन उलि उलि झन झन हे चाहिँ झीसं चाहिँ खनावइ। ओहो, तसकं हे गम्भीर खः धइगु चाहिँ थुयावइ का ला। अथे चाहिँ स्वया वंलिसे आः जि थः नं चाहिँ नामसंगीतिया न्हाचः झीसं वसपोलं धयाबिज्यात नि, म्हिगः प्याखनय् चाहिँ नामसंगीतिया बारे चाहिँ थथे अथे धइगु चाहिँ थथे पुण्य लाइ धइगु जक स्यू खःसा ज्ञानया खँ मस्यू का। अले मस्यू कारणं यानाः थ्व जिज्ञासा यानाः चाहिँ वसपोलत अनुरोध यानाः कथं चाहिँ थ्व ज्ञानया खँ चाहिँ गुलि गुलि चाहिँ थुयावल, गुलि गुलि न्यने दत, उलि उलि चाहिँ न्ह्यलं चाःगु थें, ए खः बा, ए खः बा धकाः चाहिँ अथे न्ह्यलं चाःगु थें जुयावः। अले चाहिँ वसपोलं न्हाचः धयाबिज्याः थें क्लेश चाहिँ न्हापा सिबय् घटे जुल का। न्हापा तं पिहां वःसा आः तं पिहां वये कम का, अथवा तं पिहां मवया वन का, हला। ततःधं ज्यामछिं थाकुपति अवस्थाय् नं चाहिँ उइत याउँक चाहिँ झीसं काये फया वइ का। न्हाचः वसपोलं धयाबिज्यात नि। छुं नं घटना जुल धाःसा झीत दुःख जुइ कि मजुइ धइगु चाहिँ छुकी भर परे जुल धाःसा झीगु चित्तया उपति फोहर चाहिँ वं ज्या याइ कि मयाइ, वं अनुसार जुइ। चित्तया फोहरं ज्या याइ कि झीत दुःख तइ, मखुसा चाहिँ दुःख तइ मखु। उदाहरण बियाबिज्याः नि, झी थन बाखं कनाच्वंबलय् अन छम्ह चाहिँ सुं चाहिँ मोटरसाइकल क्वःल धाःसा झी काचाकाचां चाहिँ सु थें धकाः चाहिँ स्वःगु नि, झी थःगु मनू मखु जुल धाःसा गुगु चिन्ता न्हापां चाहिँ जुइगु खः, व चिन्ता छकलं क्वःल्हाना वनी का। तर झी मध्ये सुं छम्हय्सिया चाहिँ अन चाहिँ थः हे मनू जुल धाःसा व छम्हय्सिया चाहिँ हानं अप्वः दुःख ताइ का। धायेबलय् थ्व जि, जिगु धायेगु पति, अले उकिं स्वाखं वइगु थ्व राग द्वेष धइगु पति क्लेश। आः थ्व क्लेशया बारे जक थुइकुं, थुइकुं, थुइकुं चाहिँ यक्व हे झीगु क्लेश। छु जक थुइबलय् थ्व क्लेशत चाहिँ ल्वायेत चाहिँ मेमेगु जस्तै झी शत्रुपिं वल धाःसा ल्वायेत ल्वाभः माली, ज्याभः माली, मखु ला, ल्हाः वाये माली, तुति वाये माली ला। तर थ्व क्लेशलिसे ल्वायेत ज्याभः चाहिँ छु धाःसा सिजक सिक्वः का। सिजक सिल धाःसा व क्लेश धाःपिं चाहिँ छाय् धाःसा व क्लेशं झीत छाय् त्वपुयातःगु धाःसा, छाय् वं चाहिँ अपाय् झीत चाहिँ झी धाइ नि, बक्सिं त्वपुयातल अथवा चाहिँ भूतं त्वपुयातल धाः, अथे त्वपुयातःगु नि। व त्वपुयातःगु छाय् धाःसा झीसं झीगु मन चाहिँ न्ह्यलं मचाःवनी। आः व क्लेश धइगु अज्याःगु चिज का। अले वइत न्ह्यलं जक चाइबलय् वं चाहिँ नि ज्या याये फइ मखु का। व निष्क्रिय जुयावनी। वं झीत गुगु चाहिँ पीडा बिउ, झ्वाझ्वां सुयाच्वं, थ्व चाहिँ रोग जुइकाच्वं, व चाहिँ जुइ मखु खनी। आः थ्व अनुभव चाहिँ प्रत्यक्ष चाहिँ झीत जुइपति, जूपति खँ जुल। अय्‌जुया आः जि खास चाहिँ थ्व कार्यक्रमय् छलपोल छिकपिं नं चाहिँ बिहिबार चाहिँ 7 बजेया कार्यक्रम खः। आः झीसं चाहिँ आःतक 7 बजे हिसाबं जुयाच्वंगु दु, कन्हय् 6:30 बजे यायेगु चाहिँ सल्लाह यानाः यायेगु जुइ। 7 बजेया कार्यक्रमय् चाहिँ छलपोल छिकपिन्त नं बिज्यायेत नं चाहिँ जिं इनाप यानाच्वना। थ्व हे धासें, थौं थन चाहिँ थ्व कार्यक्रम चाहिँ ग्वसाः ग्वयाः चाहिँ गु चाहिँ धर्मचित्त उत्पन्न यानाः नामसंगीति गु ब्वनाः चाहिँ श्रद्धा चाहिँ तसकं वंकाः चाहिँ ब्वनाच्वंपिं छलपोल छिकपिन्त चाहिँ यक्व यक्व साधुवाद बिसें धन्यवाद बियाच्वना।